नरसाला काढच। हाव नी। दवाखान्यामा खुर्ची बेसन, मनक्यार नाम माम लकेन। लकेन, नरसा। हा। अब वो मायरे टीव्ही। टीव्ही। नरसा टीव्ही देखरी। टीव्ही देखरी। ओतरा भाई डोकरा डोलून डॉक्टर तपासून देखो। देखो। केला, आज्या। आज्या। तुझ्या पोटाची बिमारी आहे का लागो? हा, आहे। तू असं कर। हा। लगी करून ये। हा। आणि त्या डबीमध्ये लगी कर म्हणे आणि भीतीवर ठेव ये का लागो। हा। हानू के दिनो डॉक्टर केना? डोकरा। डोकरा। हा। डोकरा चलो गो, मुतारी माई लगी कर लिदो। हा। आणि भीते शिशी मेल दिनो आणि आताने बेडे सोगो। सोगो। अब वहाँ करो नरसा ना। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। नर्से। हो। ते म्हाताऱ्याची लघवीची बाटल भरलेली घेऊन ये गेला। आणतो ना डॉक्टर साहेब। अब गी, गी। पण टीव्ही देखरी त्या गाडी। टीव्ही देखरी, हात एवढी। म्हणजे ध्यान एकडीच। हा। आणि तेल तेल चली जाईल, के सामू? शिशी सामू। हात किती शिशी सामू, नजर टीव्ही सामू। टीव्ही सामू। अब हातेन शिशी दिखावस काही? कसे निघा, आखीन दिखा। धक्को लागो। शिशी पडन फुटगी। शिशी पडी, पटको फुटगी, मुतरो डगो। नरसा। जसं तो घबराई नरसा। याडी मरगी, आप काय करू बाई? अगं माय। म्हातारीची लघवी साठून गेली के लागो। हा बा। आणि डॉक्टर आता मला म्हणेल, म्हातारीच लघवी आणून देईल, म्हातारी लघवी नाही आली, ते मला हाकलून देईल, पगार देणार नाही डॉक्टर। घरी घरी डोकरा मुतलो। घबरा ना की। हा, म्हणजे। पण हुशार। हुशार, मातो लढाई। मातो लढाई। बात तू भरा मुतला नाही। डॉक्टर मुतून तुम्हा करोच बोला। हा, मग मुतून दे। वटस कोणी आमोस शिशी पडी गेली ती। हलकं सावली करे। वटाली देऊ जान भरा की मुतारी नाही। आता लिटर मुतलाई बरो। आता लिटर भरलेली केल्या। नरसा। पण ही दाईक मुतलाई। हा। पण यानं सोबीनाथ दंतेड रे ते। नरसा ना? नरसा। याडी मरगी आहे। सोबीनाथ दंतेड मिळते। गरोदर। हा। आमचे डोकरा बिमार नरसावरून मुतले जन्मले, मिळते। अप्पू डॉक्टर झोप जमे बिचारा। डॉक्टर काय करे विचारो? हा, रे। ती केती काय हो? ध्यान। ध्यान बराबर छेनी जेती। जेती, जेती। तो आपण ध्यान बराबर छेनी जेती हानू रोजू। हा। जना वतरा माई। हा। अब लगेली जाय मेलली जाता खुर्ची बेसगी। स्वतः। आणि केली नाही। हा। बाई केला गो, गेला माझा पाप केला। आता ते डॉक्टर जाणो आणि ते म्हातारा जाणो। मुतून जाणो ते लघवी जाणो। Doctor America doctor रहू। हा। ओरकन बडी बडी मशिनरी रे। हा। ओटा शिशीन मशिनरी नाको। नाको मशिनरी। आणि बटन दाबो। दाबो बटन। ओ माई कळो वनू। हा म्हणे। हा, तो माहिती अलाराम माहिती आवाज दे। आवाज। जशी ऊ माहिती आवाज दिलो। हा। 3 महिन्याचा गरोदर। हा? 6 महिन्याचा गरोदर। बरोबर। 6 महिन्याचा गरोदर। हा। डॉक्टर खबर, अरे बापरे। म्हातारा माणूस 6 महिन्याचा गरोदर। 6 महिना डोकरा पेट येत की। इथं आलं तर पेट बी फुट रो। पेट बी टाकी। पेट बी टाईट रो। डॉक्टर डोकरा सामू देख। हा। आणि डोकरा डॉक्टर सामू देख। काय बात बाई भाई? डॉक्टर डोकरान देख, डोकरा डॉक्टरान देख। हा। ना डोकरा केला, डॉक्टर साहेब, हा। तुम्ही गुरु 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 त्या बॉटलकडे पाहता, महाकडे पाहता, काय गडबड आहे म्हणे, बिमारी कोणती? लई मोठी आहे लागो। मुक्की बसा म्हणे, निदान चालूच आहे, निदान चालू। हाय। आजी एक वेळा शिशी नाकान देखो, बराबर वायर वायर पिशी घावर पर हाला होऊन देतो। हा। आणि आजी नाको, दाबो बटन। हा। वजी बाई मशीन आणून बरं काय, 6 महिन्याचा गरोदर। बापरे। 6 महिन्याचा गरोदर। नक्की म्हातारा गरोदर आहे एक लाख। अरे बापरे, काय मशीन सांगायली ना। हा। ओतरा मग डॉक्टर शिशी काढ नाको, हा। बेंचे मेल दिनो, हा। माते पात देन बेसगो। बेसगो। ओतरा मोर जमाईन ओर छोरा। छोरा चहा पीन माहिती बरा। हाय। डॉक्टर पूछे, हा। डॉक्टर साहेब, हा। निदान लागला का बिमारीचा? लागला। लागला राव का लागो। पण म्हाताराला कळू देऊ नका। हा। अशी कोणती बिमारी आहे का लागो? हा। ही पहिली बाय जिंदगीत पहिली बिमारी आली का लागो? माझ्या दवाखाना। कशी काय आहे? हा। सांगा ना। पण म्हाताराला कळू देऊ नका, नाही कळू देत का लागो? हा। जामवंत विष्णू आडे, 50 रुपया बहुमान देणार, धन्यवाद। की ध्यान बराबर रखाडो। हा। इकडे परेशान होणं होते। हा नी। पूछे शिवच्या, हा। और जबाईन बेटा, डॉक्टर साहेब सांगा ना। सांगतो। बरं, कोणाला सांगत नाही केला हो। हा। तुमच्या म्हाताराचे दिवस टळले। अरे बापरे, याडी मरगी काय तुझी? तुमचा म्हातारा गरोदर हे। अरे भगवान, भेनो। काय डॉक्टर साहेब गोष्ट सांगता? हा। माणूस कुठे बी गरोदर असते का लागो? अरे मशीन सांगायला गेले, मग मशीन सांगायली ना। ती मशीन का, हलकी फुलकी थोडी आहे का लागो? लई मोठी मशीन आहे। जपानहून आणलेली का लागो? मशीन। आणि ते कशी खोटी पडेल का लागो? खरी मशीन आहे। बाय मशीन सांगायली, म्हातारा गरोदर हे। हा। जशी छोरा बामळा गो। भेनोई। छोरा काय कच भेनोई। हा। डोकरा बुडीवार काही नाम कमार लागो। काय मार बाप नाम कमाय, बाप गोळा घालो। बापे जरी पण क्या? काय बुडा पण गोळा घालो। काय घोळ करे बसो लागो। आता बोलू काय लागो? वतरा माई। हा। नसा बमळा री। बमळा की याडी बापरा। डोकरा पडो पडो सापडो। हा। काहीतरी बीमारी मोठ छ कला कोई। डोकरा डोळा फरायला लगे वर पर। डोकरा डोकरा घबरा गो। हा। एक सटरपटर करे लागो, बीमारी काहीतरी मोठ छ। मोठ छ। डोकरा घबरा रो। हा। नर्सा देख लीधी। हा। अगं बा, म तारा घबरा लायक लागो। म तारा घबरून मेला तर माझ्यावर आपत येईल की लागो। दाटी नर्सा। दाटी। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। आओ। ए, तू काय गडबड सरबड करायली के लागो? की बस। ती लघवी म्हातारीची नाही के लागो। कोणाची? कोणाची आहे? माझी आहे के लागो। राव तुला सत्यानाश आहे, मा डोकं पागल केली। तुले म्हातारीची लघवी बोलवली होती, तुई बोलवली होती म्हातारीची, म्हणजे कोण धक्का लागला, बटर पडून फुटून दिली। तुम्ही मला शिव्या देशाल म्हणून माझी भरून आणून दिली, माझी भरून आणून। ही परेशानी होती, परेशानी। ही नवीन करता। हर बात मतरो लागस, मतरो। लागस। इथे आखिरो। इथे आखिरो, परदे आखिरो, हे आमुन गाडन फेकेरो। वेळ गमा मत पोगेरो। जुटी एकीरो, बळन एकीरो। हा, वेळ गमा मत मोकेरो। हा। तू आये गरीबी देखेरो। देखेरो, गरीबी देखेरो। घरेम जमत जगेम सापत। खेतेम घाल गटन साप जागीत। बोल लागे रे। भक्तीरो बोला जमाताणी मेळ। आचो मेळ जमायचे आहे। हा। नकली मेळ काही काय छेनी बेन? छेनी, छेनी, छेनी। हे सगळा बेसन दोय जण गुणाचं नजर आहे, अणशिकार। अणशिकार। 18 महिने फाटा बेगा आंधळो बेटो। आंधळो। आखीती आंधळो। आंधळो, दोय आखीती पटर बेटा। जन उपाय काही कसे? दी। हा। आंधळो छ। आंधळो छ, आखीती का लागो? किम जाय। किम जारो, किम निको। झल्ले जावा। आपण सगळा जो मन क्या आवडे? हा। ते झल्ले जावा का लागो। हा। माटी करो, माटी का जाय दिने के लागो, आंधळे कोळे बारी गणे रस के लागो। आंधळे कोळे कदर कोणी कोण बारी नकराळे रस के लागो। हा, कोणी, आखीती काही के लागो, कोण पूछा के लागो, चले जावा। माया, बाई के माया द्या जावा। हा। तो भिया के लागो, तू कत जारो छी? बाई के लागो, म अणसिंगा जारो छु। चाल रे के लागो, बस आम्ही अणसिंगा जारेचा। बसाली तो सगळा पण। बेसगो आंधळो। बेसगो आंधळो। वो बाई नाम पूछ लियो। हा। वो नाम रो शांती। शांती। अन बोलतो बोलतो को। हा। कतेशी आवगे आपण? कतेशी आवगे आपण? आपण आवगे। ओ, कोर्ट वर, ठाणा वर येतीच रे। हा। अन वर जान पर काय आंधळो? पर काय? कोर्ट एवढ्या। कोर्ट एवढ्या। हा। बापा मेलो रे के लागो, कोणी इकडे या रे के लागो, हे माझी बायको घेऊन पळाला के लागो। अरे बाप रे, ठोकण्या करता काळा खालो। देख काळा खालो, जमान तो करो बेटा, जबस काही करता। जबस काही। बापू मरगो रे के लागो, कोई धासरो के लागो, यादव बाप तांडेले धासरो सगळा पर। अरे, लोकून वात पटगी। लोकून वात पटगी। आंधळे तांडे खाटली जरा। आंधळे सासी झाला, आंधळे तांडे, बाई काल आज अधिकारी छे। आणि टाटो लागो, काहीतरी चाट मारता, और बाई निंदवाला जरा लागो। हा। जिमे ते लोक पकडले तर काय कुठे वो सगळा वाले ना। बिचारा कुण बाई गेली, कसे डोकं तरी मार धणी छे। आंधळे तांडरीचे नियम धणी किती केला गो तू? थोडा सारी ले जायची। आता छाती फडफड करो, बापू बरोबर काही तांडरीच केला, बात बात बदल केला, काही बदल केला गोई। हा। मारोज मन काय चाट मारोज केला गो, वो धणी केलीच केला गोई। हा। लुगडी वाट पडगी। हा, म्हणजे आंधळे तांडरी जरा बदल। जे ठोके पाटील, जे बघते पडे, जे बघती, ओतरा पोलीस आवगे। आवगे। पोलीस झेले गे। हा। ठाणेरी माई। अन घबरागो आंधळो। घबरागो। ई काय वाटे भाग लागो। वो तो जमान देखे तो बोला, जबरदस्त कला मार। हा। जना कला गो, हा, पछी ठाणेदार पूछो, हा। अरे फकण्या, ती बायको आहे का? ती बायको खरी आहे का? हो, आहे बापू। हो साहेब, क लागो, माझीच खरी बायको आहे, क लागो। हा। हे घेऊन पळाला, क लागो, भले आम्हाला दोघं नवरा बायकोला छकडावर बसवलं, क लागो। हा। आणि तुम्ही कुठं चालले? आम्ही म्हणलो अनसिंगला। हे बसून नेलं ना, आता घेऊन चालला गेला त्याच्या घरी। आणि मले म्हणते, क लागो, बायको माझी आहे। आणि बायकोही त्याच्यावर प्रेम केली म्हणे, बायकोही मले सोडून चालली, क लागो। फकण्या सांग। उलटो, फकण्या उलटो झालो। फकण्या। डॉक्टर साहेब वाट पडगी। हा। ए, असे काऊन कराला? बाई गो, दादा, ठाणेदार साहेब, तुझ्या पाया पडतो। हे फकण्याले गाडीत छकड्यात बसवलं म्हणून हे असा घोळ केला, क लागो। एक बायको नाही, क लागो, मी पण क लागो। हा। हा, बस आंधळे पूछो। ए, आंधळ्या। आंधळ्या, ती बायको साडी नेसते की घागरा काचरी नेसते, क लागो, हे पूछो कोनी बेटा। जना फकण्या घबरायो। जना घबरायो फकण्या। साडी मारते। येन मालम छेनी काई पेरी मेली कोण। साडी सर पोलका सर। पोलका कोण। साडी पेरी मेली छे, घागरो काचरी पेरी मेली छे, फकण्या मालम छेनी। फकण्या घबरायो। साहेब बोल घबरा, फकण्या। हा। पुछले रे, जमा तो होतो, बस पुछले, पुछले रे। से खबर पुछले। से खबर पुछले, पण प्रकार। प्रकार। कपडा पुछलो कोण जावं। हा। उतरावा हे बजवलं, साहेब बोल, फकण्या, हा। तुझ्या बायकोची बायको साडी नेसते की घागरा काचरी? साडी नेसते, क लागो। ओनर घागरो काचरी। घागरो काचरी ओढणी। जर धमकाय काई आंधळे पण। एक फकण्या, क लागो। ते क लागो घागरा काचरी आला। असं काय, क लागो? मा हुकला, क लागो मग। कसं हुकला की आकी मार दिले बेटा भात। तुला हुकला काय, क लागो? आता हुकला? जरा बाई के दादा, साहेब, ठाणेदार साहेब, काय आंधळा गळा साहेब, क लागो। मी याच्यावर प्रेम केली, छकड्यावर बसवलं म्हणून असं उरपट चाललं, क लागो। वटा डॉक्टर जरा जे पक्ती पडी, जे पक्ती मारो साहेब, दबा दिनो। असं कोण करा केला म्हणजे तू? साहेब, मले बायको नाही, जमल का जमून पाहत होतो, क लागो, जमून पाहत। जमल बे असा। जमेनी रे मधु। असा जमत नाही फकण्या। जमत नाही। देखत जमानो कोनी। हा। सोटच पडच। हा। झूठी आंखी रो पाने। रे मर्यादेरो भान। हा। मर्यादेरो भान रखडी छे मनक्या। मर्यादेरो भान। मर्यादेरो भान। हा। मर्यादा डगमगाई दी छे। हा। रे तो मर्यादेरो भान मत ढळे देस भान। हा। कच गीतारो ज्ञान रकाडो पर ध्यान। गीता केरी छे ऊपर ध्यान रकाड करतानी। हा। उच्च शिखेरो जीवने मान, उच्च शिखेरो, उच्च शिखेरो। और बाद वजी गीता केरी छे। हा। रण वेसने तो। रेणो व्यसनेती दूर। हा। रेणो व्यसनेती दूर, रही छे बजेटेर। वा, वा। ई जीवन बजेटेर छे ना? बजेटेर, बजेटेर। हा। हा। रही छे बजेटेर, करतो जो परोपकार। हा। आणि लक्ष्मी आपोआप चली आव घर। वा, वा, वा। परोपकार करण शिके छे मनक्या। हा। लक्ष्मी चली आव घर। हा। पण वो नित्यम धोकते रेरो, धोकते। रेरो। वेंदाणी गुणवाना सुख माले धन। सगे माई मान सात पिढी धनवान। असो कमाले धन। वा, वा। मळ जगे माई मान, सात पिढी होच धनवान। सात पिढी। हा। हा। कतनी इवी हो सात पिढी हो घराणे माई चली री छे। चली, चली री। शाबास भीमा नायकेर, रामजी नायकेर। हा। घरी मी वात चली री छे। अबे तक। रामराव बाबू तणो। हा। आजी आबा वो लमती छे, घटती छेनी। छेनी, छेनी। कतनी प्यारे भाइयो। हा। हा। कृपा हमारा राठोड, संजू राठोडे। संजू राठोड, संजू राठोड। कृपा संजू राठोडे। वा, वा। काई को? काई? कोई बदनाम करो चाहे काई करो। हा। पण हमार समाजेर क्वालिटी बदला लागो। वा, वा, वा। हमार समाजेर धर्मगुरु क्वालिटी बदला लागो। अन असो बदलाव पंडित पैदा वई कोनी, असो काम करतानी लोक जन्म। हा, वा, वा, वा। हा, अखंड, अखंड नाम, अखंड नाम। बरोबर चलो गो। हा। तरी नाम ओर बोर्डे पर री, बोर्डे पर। री। ई केर पगेती घडोबा? संजू भाऊ राठोड। संजू भाऊ राठोड पगेती। हा। एर क्वालिटी केर पगेती बड़ी वा? संजू भाऊ राठोड। संजू भाऊ राठोड। उसको काम। वन कच मर्यादा, वन कच मान, वन कच भान। वा, वा। ई शिकेन आहे, शिकेन। आहे। आता मी कडरीच कोनी, कडरीच। कोनी। हा, दुसरं राणो, दुसरं राणो। चालू छ। जमात काय भिया, जमात काय रे? समजून घे बा, जमात काय रे? जमात काय भिया, जमात काय रे? ए जमात काय, बाळा, जमात काय रे? हा। आंगणे में लगा मेले तुळशीरो झाड। आंगणे में लगा मेले तुळशीरो झाड। झाड नगे सुख नगे रूप पाणी रेड। जीवते मोठे झाडे फुलकाती तोड। पार्वती प्रेमाच्या राग रे। आंगणे में लगा मेले तुळशीरो झाड, झाड नगे सुख नगे रूप पाणी रेड। झाडे ने गो फुलकाती तोड। पार्वती प्रेमाच्या राग रे। आंगणे में लगा मेले तुळशीरो झाड। हा। हळद ना कुकु ना ओपण पाणी रेड। हा। आणि मोठे झाड काय वावर माई छे, जंगले माई छे, बुडका तीस तोड, बुडका तीस। जे झाड आमने ना सात, सात, सात छे। सात। जे झाड हमारो प्रेमी छे, हा बा। जे आ झाड हमारो मित्र छे, मित्र छे। ओर हम दुश्मन वडी जा, दुश्मन। बागड़ी जा। उ झाड तार घरे वाडी देरो। देरो। उ झाड तार घरे खांबेरो। देरो। उ जो बेसेन बाज देरो। देरो। उ सेपा घरे निंदन देरो। देरो। तू मरगो तो वटान भी खाट देरो। देरो। अन तू मरगो तो तोर बाळेन राख कररो। हाव रे। हमार मित्र छे झाड। मित्र छे। वो मित्रेती हम दुश्मनी करे, दुश्मनी। करे जा। दुश्मनी मत करो, और बचार कोशिश करो, बचार कोशिश। करे। धुडेर नागोबान बेल फूल वारे। धुडेर नागोबान बेल फूल वारे। बेल फूल चलताय सुधी परारे। यो त्याचा धंदे जगराती मारे। आसमास रवि पूजा माना। धुडेर नागोबान बेल फूल वारे, बेल फूल चलताय सुधी परारे। यो त्याचा धंदे जगराती मारे। आसमास रवि पूजा माना। तुकाराम महाराज YouTube channel. YouTube channel. YouTube channel. YouTube channel. ये पर शेअर करो, subscribe, subscribe, subscribe करो। हा। अशा प्रकारे रो। हा। हा। धुडे माई। हा, नागोबा। धुडे नागोबा बेल फूल वारे। बेल फूल वारे। धुडे नागोबा ना? बेल फूल वारे। बेल फूल वारे। हा। बेल फूल चढाताय दुधी परारे। जीवते सापेन देख लकडाती मारे। वा, वा, वा। कबडी मतलब भक्ती। अब मुंबई घर काही सापेन असो काय? छेनी। बस कतरा वेंडे सावण? वेंडे सकन तो मारे सावण। उ घर आदोई रो। आदोई रो घर। अन ओम सापेर पूजा करे जा। सापेर पूजा करे। म्हणजे कोवडी आपला वेंड भक्तीची। हाव नी। घर केरो असो? आदोई रो। आदोई रो। आदोई रो। आणि ओमाई जर साप गो, हा, तो आदर येऊन रे दिये काई? साणी, साणी। साधा बात छेनी हो। हा नी। कोई मनक्या केरी घेरेम जर भरागो। हुकम मारी काय? हुकम मारी काई गाडो रोकलो। ते लकडी तुट जाव। खाल्लो कोण खाला आहे, कुठं, कुठं हळद कोण काही। विचारी मध्ये आणा। हानुच छेनी। हानुच छेनी मध्ये। ई मनक्या केरी घेरेम भरागो। हा। तो लोक हुकम मारी काय आहे ना? तो साप जर आदोर घेरेम भरागो, आधी आदो एकदम कळली काय आहे ना? कळलं, कळलं, मोकळं करणार, तुझी तोडणार ते। हा, हो, माई पूजा करत तो। हा, ते समाज किसना केरी घेरेम जायचं ना? कुसली। शंकर महाराज, डोकरा मोटो बेटा, 50 रुपया बहुमान देणार, धन्यवाद। हा। तो सेवा, हा, म्हणून बुद्धी ज्ञान देव परिवार सुखी कर। हा। अशा प्रकारे सेवा मागणी आगे काम सुरुवात करू छु। हा। कने प्यारे भाई, ही वात करी छे। करी छे। केरी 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 पूजे नाही छे। कशाने पूजे छे? आणि काय वेळ जो कोण कोणी मालम, मनी काय कडो, मनी काय कडो। कोनिया। प्रगती सारू देख मीठो मीठो बोले। प्रगती सारू लोक मीठो मीठो बोले। अन्नदान करे सारू तीर्थेन चाले। घरेर शेजारीर बंद पडे चुले। वो अन्नदान करो धर्मात गाय रे। प्रगती सारू सेती मीठो मीठो बोले। हाव। अन्नदान करेन तीर्थेन चाले। चाले। आणि घरेर शेजारीर बंद पडे चुले। बंद पडे चुले। काय चुला में आकार छेनी, भुके पडे 12 बजे। हा, नुसता तीर्थेन चालू। वो अन्नदान करो, आवच पावच काय? पाय नी, पाय नी। अरे घरेर शेजारी ते प्रेम कर, कडी भरून घाल शीक, वर बाळा टेकडी बाटी देवे शीक। शीक, पचमांग भीक। ए वो काम करा। कोणी मत तीर्थ अन्नदान करू चुको। घरे शेजारी घेऊन काय करा तीर्थ? घरे शेजारी भुके मरे। काय टेकडी खा? अरे ई देख, ये घरे बाहेर मंदिरे, मंदिरे माई जो देव छे, हा, वो देवे सोय कर, देवे सोय कर। जवानीरे माई भारी किलो धाम धुमा। जवानीरे माई भारी किलो धाम धुमा। तारी मालके मत कमाय बदनाम। पुढे लाल पांडुरंग विठ्ठल हरी नाम। हमारा सुंग नखरा घणे वे। नखरा, नखरा। हम सुंगे सुंगे नखरा करे। हा म्हणे। रोमाई लोकून वेंडे करे जा। वेंडे। पण एक दन हो डोकणो आपणे ना, ओलटो करो, राम मिठी फेर, ओलटो मिठी फेर। आकाश। बोल रे तू, काई, काई भजनाचं काई आहे? काई करायचं आणि कोई करे, बोल रे, काय भरणोच काय भरा दिरो? ते झुका दे। नाचणोच काय भरा? हा। कुदळोच काय भरा? हा। वो दोष लागत छे नी। हा। शेवटे हुड हारवे जा, हुड हार। ए राम। अब इतेच छे। हा। इतेच कसे छे? भजन हुबरन बोले। हुबरन बोले ना। हा। आणि तमे तेजन काळी छेटी छेटी यार। हा। ती दांडू काई की? दांडू के साथ में ई दांडू काई की? उभारे कसे? बेटा, मन कसे उभारे? अंगडाच काढा मेल दे। मार मुंडे में ठाणा के जुगाम कर रहे हो। ये दांडू का उठा उड़ जाएंगे। दांडू जो हिंडो भारी। तमे हिंडे चली की दांडू चोटा हिंडो नी। खांदे पे हिंडो नी मस्त। बोलो, बोलो नी। अरे, हमारे काळे में भजन बोलो लो खालू। हुबरे एक जागे पर। एक जागे पर। अब डांस कर रहे हैं। हाँ? हाँ? ते छोडो। ते छोडायचे नाही। ते छोडायला अधिकार छे नी। ते छोडायचे। कधी ते पकडायचं, कधी धरून, कधी केस सिटीचं काही नाही। महाराज बऱ्याच नाचरे जीवन देवा। हा, वती अपमान वचा, अपमान। सन्मान द्यावा लागतो, पण अज्ञानी सन्मान द्यायचं, पण सुज्ञान अपमान करायचं, अपमान। समाज काय भिया?